से बोलो विद्या दाहिनी की। रिकॉर्डिंग बाय सुप्रिया स्टूडियो मधेपुरा। घर अइले महारानी लेके आव जल्दी पानी। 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 सब काम के रोक लगावा हो। अइले सरस्वती मैया मैया अइले सरस्वती मैया माँ के चौखट चढ़ावा चढ़ावा हो। अइले सरस्वती मैया लाभ पंडित माता के पूजावा हो। भजन में मगन हुआ मैया बिना बाली अइले पाँव के धुआ। अब माता के भजन में मगन हुआ मैया बिना बाली अइले पाँव के धुआ। माँ के आसन सजाव फूल पत्ती होले अब सब मिली जुली मंदिर सजावा हो। अइले सरस्वती मैया अइले सरस्वती मैया माँ के चौखट चढ़ावा चढ़ावा हो। अइले सरस्वती मैया लाभ पंडित माता के पूजावा हो। बड़ी दिन पर चल स्वागत करा माँ के शुभ दिन पर। स्वागत करा माँ के शुभ दिन पर। मैया अइले गगन से बड़ी दिन पर चल स्वागत करा माँ के शुभ दिन पर। अइले आदर्श दुआरी एहो बाबूला बिहारी दिल कोयल कपर बनी बाबा हो। अइले सरस्वती मैया अइले सरस्वती मैया लाभ पंडित माता के पूजावा हो। अइले सरस्वती मैया लाभ पंडित माता के पूजावा हो। रिकॉर्डिंग बाय सुप्रिया स्टूडियो मधेपुरा।